ओम शांति। आमंत्रित माताओं, बहनों, भाइयों, क्योंकि ये संबंध तो अभी बना नहीं ना, के कह के बोलूं, माताओं, बहनों, ये कहना, क्योंकि अगर कहूँ कि भगवान के बच्चों, लेकिन भगवान को तो आप जानते ही कोनी। हम तो जानते हैं, आप भी जान जाओ, उसके बनो तो कुछ नेग बने। तो आज कोशिश करांगे बनान की। बाकी आमंत्रित तो आप होए, यानी आप बुलाए हुए आए हो, है ना? तो आप विशेष मेहमान होगे ना। कुण किसने बुलावे है? किमे तो मतलब हो है जिब बुलावे। तो आप बुलावे पर आए हो, इसने हम बहुत बड़ी बात मानां। क्यों, आप जितने आए हो, इसते कई गुणा ज्यादा को बुलावा दिया था। एक एक ने 10 को बुलाया, जब उनमें ते एक आया। तो आप आदर के योग्य तो हो ने, के बुलाने ते आ तो गए। खोट में तो वे हैं जो बुलाए तो ना आए, हैं कि नहीं? ये बुलानिया फेर मिलेगा उन्हें गाल में, तो वो ऊपर ने देख सकेंगे कि तळा ने देखना पड़ेगा। अक तू बुलाया था अर फिर भी टल गया, तेरे के साथ निकम्मा कोई नहीं, न्यूए सुननी पड़ेगी ना। लेकिन आप स्माइल के साथ मिल सकोगे। दिख दिए बुलानिए ने, जो करीब जिसने बुलाए, आप दिख दिए, उसके स्माइल आई, चेहरा खिला ने, अक भाई, ये तो बुलाया था, आ गया। तो आप सम्मान के योग्य हो, क्योंकि आप बुलावे ते आए हो। अब अगली बात है कि बुलाए किसने है, किसके आए हो? ज्यूकर आप ब्याह वाणे में नाई बुलाण जावे, तो नाई के तो कोन जांदे आप। अक जाओ हो भाई, इसने बुलाए थे, इसे के घरां चालां। बुलानिया और बड़ी आसामी है। ये आपके पास जो गए थे, वो तो इसे समझो ज्यूकर नाई गए थे। यू मामला और किसे का है जो बुलावे है, तो उसका भी आपने बेरा पटेगा, भाई, बुलानिया कौन है? तो बुलानिया है शिव भगवान, परमात्मा ने बुलाए हो और म्हारे तई कही है। जो उससे मिले ने उनको कही है कि जो रह गए उनने बुला के लाओ। तो आप किसके आए हो? भगवान के आए हो। तो भगवान का आना कोई छोटी बात है के? दुनिया धक्के खा खा थक गई, मर गए किरा कितने, टोंदे टोंदे पाया ही कोनी। और आप उसने बुलाए लिए, अंतर देखो कितना फर्क है। किरा कितने थे महात्मा कुहावें जो घर बार छोड़ के भी, सब किम छोड़ छाड़ के भगवान ने टोहण खातिर निकले। लेकिन एक ने भी नहीं पाया। सारे टोह लिए, मंदिरां में टोह लिए, गुरुआं पै टोह लिए, पर उन्होंने ना बेरा था। एक भी न्यू नहीं कहण जोगा होया, हाँ, मन्ने मिला, चाल दिखाऊं या चाल मिलाऊं। को आपने फेट्या हो तो बताओ। इब सबके बीच में बताऊं हूँ, मन्ने फेट रहा है अर मैं मिला सकूं हूँ। अर मिला पाछे के हो जाएगा, वो भी मेरे में के बीत री। क्यों, मन्ने 48 साल हो गए इस काम में लागे। जब भगवान मिल्या मन्ने, जब मेरे छोटे छोटे बालक थे, कदे थाम भी न्यू जाणो मैं भगवान कानी हो ली तो बालक रल जाएंगे। मेरे भी छोटे छोटे थे। तो भगवान ने मिलदे निहाल कर दिया। बहुत खुशी होगी, इसी तो किम्मे मिली भी नहीं हो सकती। कहावत है ना, और के राम तै मिलेगा, इसका मतलब आखिरी चीज वो है, उससे आगे कुछ नहीं बचता। तो या बनी थी मेरा। फिर न्यू बोला, "इब तू मेरा काम लाग, तेरी मौज कर दी ना।" मैं, "तेरा के काम अटक गया मेरे बिना? तेरी बाट तो सब देखें, अपने काम बताओ, मेरा न्यू कर दे, मेरा न्यू कर दे, मेरा न्यू कर दे।" हर एक की लांबी लिस्ट है। तू मन्ने कहवे, "मेरा काम कर दे।" अजीब बात हुई। भगवान का काम मेरे बिना टिक रहा। मैं, के करना पड़ेगा? ले, जो रह रहे हैं, उनने मेरे ते मिला। यू काम है। और इसके बदले तू किम्मे करवा ले मेरे पै, किम्मे करवा ले, वही कर दूंगा, क्योंकि वह भी मेरे बच्चे हैं, मैं सबका बाप हूँ। या कही। दुनिया में और कोई भी कह सके है न्यू कि मैं सबका बाप हूँ? या हिम्मत सै किसे में कहण की? किसे गुरु में हिम्मत हो, नहीं कह सकता। क्यों, सट देसी न्यू आ जाएगा, तू जिसके पैदा हो रहा है, उस माँ का बाप सै? जिस बाबू ने तू पाला, तू उसका बाप सै? सवाल खड़ा होगा ना। तो या बात कौन कह सके है कि मैं सबका बाप हूँ? जिसका कोई बाप ना हो, वो कह सके। क्योंकि इतने ही वे रोला माच रहा था, अक वो भगवान कौन सा है? कोई कृष्ण ने मानी बैठा, कोई राम ने मानी बैठा, कोई राम का सेवक हनुमान ने मानी बैठा, कोई गणेश ने मानी बैठा, अरे कोई एक सरकटे श्याम ने मानी बैठा। सिर कट्या पड़ा है, धड़ उसकी भी धोखे मारोगे, और तू भी ठीक सै। क्यों, ना कहणिये ने बेरा, ना सुणनिये ने बेरा। तो किसे ने भी उस भगवान का बेरा नहीं था। बेरा क्यूकर हो? ज्यूकर मेरे बारे में बताना हो तो मेरी माँ ने तो बेरा ही था। मैं कद पैदा होया, कोड था, के के करया करदा, क्यूकर बोलण सीख्या, क्यूकर चालण सीख्या, बेरा है ना माँ ने तो अपने बालकां का। बाप ने भी बेरा हो है, दादा दादी ने भी बेरा हो है, बुआ ने भी बेरा हो है, फूफा ने तो चाहे ना भी बेरा हो, बेरा हो नहीं ने, ये बड़े हैं उसने, हर एक ने। लेकिन भगवान वो है, इनमें तो उसका एक नहीं, ना उसके माँ, ना बाप, ना बुआ, ना फूफा, ना दादी न दादा, कोई नहीं। क्यों, सब तै बड्डा ए वो है। तो आज या पछाण बताऊं हूं, जो उस्से नै बताई है, मन्नै भी ना बेरा था, मैं भी आपकी ढाल। एक नौकरी, एक लुगाई, दो चार बालक है ले, उन्हें में लटापी तड़के सांझ तईं। उन्हें में चक्कर काटी जा। इब नाश्ता बना लो, इब चाह बना लो, इब इसके मोजे ठीक कर दो, इसके कुर्ते सिमा दो, ये ले। तड़के तो सांझ होगी। अगले दिन फिर न्यू है, अगले दिन फिर न्यू है। न्यू तो चाहे 100 साल हो, चाहे 1000 साल की उम्र हो, इस चक्कर में काट के न्यू मर जा। के होया यू? भगवान का जिक्र करे तो न्यू कह दे, के जरूरत है? वो एक गीत आया करे ना, तेरे बिना डूंगे डूंगे क्यार के लेगी सत्संग में। तेरे इसा बढ़िया भरतार रहा, के लेगी सत्संग में। तो जब न्यू था कि हमने तो ये चाहिए, भगवान की जरूरत है कोनी, बैठा रहेगा। हमने बढ़िया पति चाहिए, बढ़िया बाबू चाहिए, बढ़िया औलाद चाहिए, बढ़िया कारोबार हो जा, पीसे बर्तन न हो, थोड़े से फालतू हो तो टूम बन जा। लेकिन ये आंट के लागी, भगवान कानी क्यों ध्यान गया सबका? क्योंकि ये सारी चीज बिगड़ गई। ना पति काम का रहा, वो कहावत है ना, तू तो निरा पति है, ना करोड़पति ना लखपति। निरा पति के काम का? और वो भी किमें करे, इतनी दारू पीवे, सिर फोड़े, कळ्हा करे, उसका के करे? उसके भरोसे जिंदगी खराब करी जाके। उसते घणा और कसूता काम न्यू तक लिया कि यू तो निकम्मा सै, औलाद पे नीत धर ली। अक इन ऊपर न कर दूं, ये बाबू ने भी देख लेंगे और तेरा भी सहारा बन जाएंगे। या नीत हो जाए ना, अक यू तो निकम्मा, इसका तो मैं के कर सकूं? औलाद ने बड्डी कर लूं और वह इसके फांसी ला देंगे। अक मेरी माँ कानी ना देख दिए, पर यू के होया? माँ ने जब नशा करण के पीसे नहीं दिए पिलसण में तै माँ के साथ, तेरा कितने उदाहरण हैं, माँ मारी जा रही है, बाप भी मारे जा रहे, और तो और छोटे छोटे 12-15 साल के भी मारे हैं। फिर क्यों यू हाल हो गया? घर जमा बिगड़ गए, चिंता चिंता में सेहत भी बिगड़ गई, हेल्थ भी बिगड़ गई, सब का रोग किमें न किमें। जब न्यू हो गया कि भाई यू जीना तो कुछ नहीं, सारी हाण देखिए देखिए, आज का दिन लिकड़ गया, तड़के के होगी। कई बर्तन न्यू रह जाए ना, उनके खराब होंगे, म्हारे तो इसा काम के करें। इतना मोह, मोह है, भरोसा तो के है। तो जब या हालत होगी, जब न्यू आई, कित जावां? अक फांसी खा लें, घणखरे फांसी भी खा लें। उनकी औलाद इसा काम कर दे, मुंह दिखाण जोगे कोई नहीं छोड़े, उन्हें मरना पड़े। जब या नौबत आ गई, जब देख्या कि भगवान का जिक्र तो बहुत घणा है, अक वो तो सारी चीज ठीक करण का है, सर्वशक्तिमान, ऑलमाइटी अथॉरिटी है, उससे किम्मे नहीं चापर रहा। यू जिक्र सुन राख्या, किताबां में लिख राख्या, वेद में लिख राख्या, गीता में लिख राख्या। फिर उसका नहीं ध्यान करया कि वो काम का है, वो रह रहा। उसने बरत के देखां। तो मन्ने तो बरत के देख लिया, कसूता है काम का, जितना बताया है, लिख्या है, उसते 1000 गुणा। वा बात ठीक है कि हर गुण लिखा न जाए। धरती सब कागज करो, हर गुण लिखा न जाए। या बात ठीक कही है कि वो इतना बढ़िया है, इतना प्यारा है, इतना सागर, हर चीज का सागर, उसकी तुलना सागर ते करी गई। सागर माने उस इतना पाणी तोल्या जा ना और नाप्या जा ना तोल्या जा, इसा ए वो है। और कमाल की बात या है, इब वो आ रहा है। पहले तो आए नहीं रहा था, तुक्के मारे थे, कदे भीतर हो, कदे कण कण में हो, कदे युगे युगे हो, कदे अवतार ले रहे हो किते, सारे अटबट मारे थे, सारी झूठ। एक उदाहरण है, ज्यूकर मान लिया युगे युगे, गीता की बात मान ला, संभवामि युगे युगे, है ना? युग कै हुए, कै युग बताए हैं? चार तो सैं, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। चार पाइये तो आप जाणते होगे, बालक पैदा हो जाए, न्यू नहीं कहें क्यां का पाइये होया? लेकिन इब ताईं पाइयां का बेरा कोनी था कि इनका मतलब के। सोने का पाइये ने बढ़िया कोनी माने, लोह का पाइये ने बढ़िया कोनी माने, और चांदी का ने ठीक माने, और तांबा का ने ठीक माने। लेकिन क्यों? लेकिन बात और भी बतानी है, ये सारी बात फेर आओगे जब बताऊंगा, क्योंकि मन्ने गिनती की मिनट मिली है।